वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठ अमन अमान जी सूरत हाल बाबत अहम इजलास। वज़ीर आज़म पारां सिक्योरिटी इदारनि खे चीनी शहरनि जी सिक्योरिटी फुल प्रूफ बणाइण लाइ उपा वठण जी हिदायत। घरू वज़ारत खे दहशतगर्दी जे ख़ात्मे ऐं सूबाई एंटी टेररिस्ट खातनि जी वधीक बहितरी लाइ सूबनि सां सहकार वधाइण जी हिदायत। मुख़्तलिफ़ मंसूबनि ते कमु कंदड़ चीनी शहरनि जे सिक्योरिटी जे हवाले सां इजलासनि जो हर महीने पाण जाइज़ो वठण जो फ़ैसिलो। वज़ीर आज़म जो चवणु आहे त मुल्क मां दहशतगर्दी जे लानत जे सदर आसिफ अली ज़रदारी सां चेयरमैन जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी जनरल साहिर शमशाद मिर्ज़ा जी मुलाक़ात। क़ौमी सहकार सां दहशतगर्दीअ जी लानत खे पारां पटण जे अज़्म जो इज़हार। जनरल साहिर शमशाद सदर के मुल्क सिक्योरिटी सूरतहाल हथियारबंद फौजी ऑपरेशनल तैयारियुनि खां आगाह कयो। सदर पारां क़ौमी सरहदुनि जे दिफ़ा मुल्की समाजी ऐं इक़्तिसादी तरक़ी में फ़ौज जे किरदार जी वाखाण। सदर जो चवणु आहे त पूरो एतमाद आहे त सिक्योरिटी फोर्सिस अंदरें तोड़े ॿाहिरें सिक्योरिटी चैलेंजिस खे कामयाबी सां मुंहुं ॾींदी। लाहौर हाई कोर्ट के जज जस्टिस अली बाकर नजफी के भी शकी खत मौसूल। ज़रिए मूजिब जस्टिस अली बाकर नजफी के मिलियल शकी खत बाद लाहौर हाई कोर्ट के जजन के मिलंदड़ खतन जो अंक 6 थी वियो। शकी खत CTD हवाले कियो वियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ शकी खतन के मामले के संजीदा नौयत जो मसलो करार ॾींदे मामले की जांच कराइण जो ऐलान कियो आहे। ज़रिए मूजिब CTD के खतन मां मिलियल पाउडर की फ्रांसिक रिपोर्ट मौसूल थी वई। खत में मिलियल पाउडर के आर्सनिक की मौजूदगी जो इंकशाफ हुआ है। रिपोर्ट मूजिब खतन में मौजूद पाउडर में आर्सनिक जो मिकदार 10 सैकड़ो हो। पाउडर में आर्सनिक जो 70 सैकड़ो का वधिक मिकदार तमाम घणो ज़हरीलो होंदो आहे। रिकॉर्डिंग ते $1 अरब की सीड़पकारी जो इम्कान। वज़ीर आज़म शहबाज शरीफ सुभाणे सऊदी अरब वेंदो, जिते हू सऊदी वली अहद मोहम्मद बिन सलमान से मुलाकात कंदो। मुलाकात में ॿिन्ही मुल्कनि विच में मुख़्तलिफ़ मनसूबनि ते ॻाल्हियूं कयूं वेंदियूं। ज़रिए मूजिब सऊदी वली अहद मोहम्मद बिन सलमान के पाकिस्तान के दौरे की भी दावत ॾिनी वेंदी। इलेक्शन कमीशन सिंध में कामयाब थियल सेनेटर्स जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। जनरल सीटुनि ते कामयाब सेनेटर्स में PP जो मसरूर अहसन, दोस्त अली जैसर ऐं अशरफ अली जतोई शामिल। PP जो सैयद काज़िम शाह ऐं नदीम अहमद भुट्टो भी जनरल सीटुनि ते कामयाब। MQM जे आमिर चिश्ती ऐं आज़ाद उम्मीदवार फैसल वाबडा की कामयाबी जो नोटिफिकेशन जारी। टेक्नोक्रेट सीट ते PP जी ज़मीर घुमरो ऐं सरमत अली औरतुनि जी सीटुनि ते PP जी कुरतुलैन मरी ऐं रुबीना काइम खानी कामयाब। खुराई वारी सीट ते PP जो पुंजुमल भील जो नोटिफिकेशन जारी। सिंध के सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण तरफा आवाम लाइ ख़ुशख़बरी। शर्जील इनाम मेमण पारां PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी की हिदायतुनि ते ईद खां पोइ ट्रांसपोर्ट जा नवां मनसूबा शुरू करण जो ऐलान। शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त कराची में औरतुनि लाइ मख़सूस पिंक बस सर्विस जो ॿियो मरहलो शुरू कयो वेंदो। ईद खां पोइ इलेक्ट्रिक बसुनि लाइ नवां रूट शुरू कया वेंदा। मीरपुर ख़ास में पीपल्स बस सर्विस शुरू कई वेंदी। पब्लिक ट्रांसपोर्ट इस्तेमाल कंदड़नि लाइ कैशलेस टिकट सर्विस मुतारिफ़ कराई वेंदी। ऑरेंज लाइन BRT रेड लाइन BRT के जोड़ण लाइ मुफ़्त शटल ईद खां पोइ शुरू थींदी।